अरे हाँ ना, 2 मिनट में आत हूँ, बस 2 मिनट लगही। बजे ना, 3 बजे। अरे कका हवय, थोड़ा देर में लगावत, थोड़ा सा रुक। ओके। 1 बजे। एक गोरी वो गोरी। कैसे रे, कॉलेज काबर नहीं गए? आज नहीं जात हूँ गा। का हो गए? काबर नहीं जात? चल तोर बाबू ल बता। हाँ। पेट पिरात गा। का हो गए, का हो गए, का हो गए रे? चल, चल, बैठ, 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 मैं डॉक्टर ला फोन लगा का। एक्टिंग है। अबे डोकरा, तोला बोले रहे हों ना, एक अंगू झन बैठ के, एक अंगू तीरत आत गाड़ी है। पट्टी मारे नहीं बनेगा। वो झोला उला के साथ दा टॉनिक तो। चल, चल जी, लइका पेट पीरा मरत हे। हेलो, अरे वो काका जान डरिस, तेकर से तर मैं थोड़ा लेट हो जाहूँ। अरे वो डॉक्टर ला बुलाए बर चल दे हवय। हाँ ठीक है, मैं जल्दी निकले के कोशिश करत हूँ। अब मैं समझे, टूरी चक्कर में सारे पेट पीरा के बहाना करे। हाँ, तो टेंशन मत ले, एकरो इलाज मोर करा चला। हाँ, ये लइका है का? हाँ। बता बाबू, कौन में पिरात तो? डॉक्टर तैं हरस कि मैं हरव? मैं हाँ। त तैं बता। अच्छा, समझ गया, रुक। अबे साले। मैटर थोड़ा सीरियस है। एकर माथा में ना बवासीर हो गे। ओकर दर्द गोड़ तक पहुंच गे, त एकर गोड़ ला काटे। आयो रे माँ। देख, माथे से निकाल। ए, अरे मैं ठीक हूँ, मैं ठीक हूँ। अरे छोड़ मोला, मोला कुछ नहीं हुए हवय। छोड़ मोला, मैं ठीक हूँ। अबे छोड़। डॉक्टर मैं हूँ, कैसे बैठ। अरे ये झोला छाप डॉक्टर ला कहाँ लेके आए हैं? अबे नाटक मारा था तो बोला झोला छाप डॉक्टर की। चल।